एगे छौरी अच्छे अच्छे देख ले लिया हमरो के दे ना तो हम हल्ला करबो। अच्छा तू लेबे है ले मम्मी और ले पापा और ले बचाबो और ले मर गइले। अच्छा हम अकेले हैं तो तुम हमको मार रही हो। अभी हम हल्ला करके तो मम्मी के बुलाबो तब बुला के का कर दे। कह देबोगे छौरी कह देबोगे छौरी कह देबोगे हमरा देवे ना तमैया से तो कह देबोगे हमरा देवे ना तमैया से तो कह देबोगे। फोड़ देबो रे छौड़ा फोड़ देबो रे फोड़ देबो रे छौड़ा फोड़ देबो रे घरे कहबे तो मुहवा मार के फोड़ देबो रे घरे कहबे तो मुहवा मार के फोड़ देबो रे फोड़ देबो रे घरे कहबे तो मुहवा मार के फोड़ देबो रे फोड़ देबो रे घरे कहबे तो मुहवा मार के फोड़ देबो रे। अरे माइक लगा के करबो गावे गावे हाला सभे से देबो बतिया कही गे छौरी सभे से देबो बतिया कही गे। घरे जाके कहबो छौड़ा मांगो हो चुमा मम्मी से देबो पिटवाई रे छौड़ा मम्मी से देबो पिटवाई रे। दौकी हो दौकी हो धइले हुआ दौकी हो। लाओ तो बाबा लठिया का कोई हल्ला करत हई। ना बाबा ना लठिया ना दे ना तू मार के हमरा चीर फाड़ दे तो देखे तो बाबा मार के हमर गाल लाल कर देलक। अब की तार आँखिया फोड़ देबो कर देबोगे हल्ला कर देबोगे हल्ला कर देबोगे हमरा देवे ना तमैया से तो कह देबोगे हमरा देवे ना तमैया से तो कह देबोगे। हमरा देवे ना तमैया से तो कह देबोगे हमरा देवे ना तमैया से तो कह देबोगे। कैसन हौ चारी तर फाइल जाई तौ सोशल मीडिया पर हो तौ ना छौरी तोर बियाहवा गे छौरी हो तौ ना छौरी तोर बियाहवा गे। अरे जोरे वाला जरतई हमर कुछ ना बिगड़तई लभ मैरेज करबै बियाहवा रे छौरा लभ मैरेज करबै बियाहवा रे। दादी से तोर कहबो दादा से तोर कहबो हमरा नहीं देबे त भैया से तोर कहबो। लागा है कि ये वैसे ना सुधरतई। ना हम ना सुधरबो फेसबुक पर वायरल करबो वीडियो बना के बुझलाही।